चकलग ॻोठ हबीब जतोई में कमालाणी ऐं अतराणी बिरादरी के बिंदुरनि में कारें तकरार तां थियल झेड़े में ठापुर न अची सघी आहे। ब्रेकिंग न्यूज़ है, मां अपडेट कंदा हलूं। बिनी धुरियुनि जे हथियारबंदनि जी हिक ॿिए मथां फायरिंग जो सिलसिलो जारी आहे। वधीक हिकु ॼणो क़तल थी वियो आहे ऐं 3 ॼणा ज़ख़्मी आहिनि। फायरिंग में मंज़ूर कमालाणी मारिजी वियो आहे। धुरियुनि में छिकताण बरक़रार आहे। अवांखे अपडेट कंदा हलूं। ब्रेकिंग न्यूज़ आहे, चकलग ॻोठ हबीब जतोई में कमालाणी ऐं अतराणी बिरादरी जी बिंदुरियुनि में कारें तकरार तां झेड़े में ठापर न आई आहे। तफ़सील मालूम कंदासीं चकमा आसिफ सुबह खां। जी आसिफ, कहिड़ा अपडेट्स आहिनि, आगाह कजो। हाँ जी बिल्कुल, मैं बुधाईंदो हलां। रुस्तम थाने ॻोठ हबीब जतोई में चोई बिरादरी जे ॿिनि धुरियुनि कमालाणी ऐं अतराणी बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में पुराणे कारे मुआवज़े तां थियल झेड़े में ठाकुर न अची सघी आहे। ॿई धुरियूं हिक ॿिए मथां जदीद हथियारनि सां फायरिंग करे रहियूं आहिनि, जंहिंजे नतीजे में गोलियूं लॻण सबबि मंज़ूर पुट अली हसन कमालाणी क़तल थी वियो आहे, जॾहिं त 3 ॼणनि जे ज़ख़्मी हुअण जा पिण इतला आहिनि। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त गुज़िरियल राति खां वठी ॿिन्ही धुरियुनि में फायरिंग जारी आहे, जॾहिं त गुज़िरियल राति ॿिए हिकु औरत ईसा ज़ाल हिदायत अली कमालाणी बि गोलियूं लॻण सबबि क़तल थी वई। इलाइक़े में ॾहका पखेड़ियल आहे, जॾहिं त पुलिस फायरिंग बंदि करण लाइ को बि अमली क़दम हिन वक़्त ताईं न खणी सघी आहे। जी आसिफ सुमरो, वॾी महिरबानी अव्हांजी तफ़सील खां आगाह करण लाइ।